सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हावा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो आज हमन ह सुबह सुबह आ चुके हन नाश्ता करे। तो छुट्टी रहिसे जीतू जी के, तो बोलथे, मतलब कोन बोलिस नहीं पता, मैं बोले हूँ कि जीतू, लेकिन हमन सबके मर्जी से, सबके सलाह से आगे हन इडली खाए बर। तो सुबह सुबह आए हन तो गर्मा गर्म इडली मिले हे हमन ला। तो चलो फिर टेस्ट करके देखत हन। चिंटू ला मैं पहली खवाहूँ, ओकर बाद फिर मैं खाहूँ। अभी बहुत गर्म हे ना, तो थोड़ा सा ठंडा करत हूँ। अउ इडली तो बहुत ही अच्छा दिखत हे, अउ खाए में भी तो मोला अच्छा लगथे इडली ह। लेकिन मैं बाहर के सांभर पसंद नहीं करव, मोला अच्छा पता नहीं काबर अच्छा लगबे नहीं करे। सिर्फ एक जगह के अच्छा लगे, ओहर तखतपुर म, जेन स्कूल म मैं जात रहेंव ना, ओ स्कूल म एक झन आए इडली वाली, तो ओखर मेर के सांभर मोला बहुत पसंद रहे। चले बिटिया, चले। तो अभी नाश्ता करे के बाद म हमन जीतू जी के वेट करत हन बाहर म। ओह शायद पेमेंट नहीं हो पात हे मोबाइल से, तो थोड़ा ओला टाइम लगत हे। तब तक हमन ए मेर खड़े हवन अउ देख सकत हो कहाँ पास आए हन हमन ह। आप मन जान गे होहा कोन मेर आए हन हमन इडली खाए ला तेला। अउ आज नानू मन आने वाला हे, तो बस ए मेर खड़े हन अउ फिर हमन ला नानू मन भी मिल गिस एही तीरा, लेकिन मैं वीडियो नहीं बना पाए हूँ ओतका टाइम के। एती बर चिंटू का का बात करत हे, सुन लेवा। ये भी और बात दोगे, वो भी और बात दोगे, और ये खतरनाक और ये खतरनाक, ये खतरनाक दोगे। तो एमे खड़े रहेन तो चिंटू डॉगी ही देखत रहिसे, तीन ठा रहिसे, जेन म के दू ठा थोड़ा छोटे रहिसे, एक ठा थोड़ा बड़े, तो ओमन नॉर्मल डॉगी हे अउ वो खतरनाक डॉगी कहत रहिसे। तो फिर वो मेर ले आए के बाद म फिर यहाँ पास हमन रुक गए हन मेडिकल म, चिंटू बर दवाई लेना हे सर्दी के, तो फिर घर जाबो। आके हम कपड़ा उपड़ा सुखा दिए हन बाहर में। ले भूख लगे जी। अउ नानू बनाए हे सब्जी, नानू आए हे। अभी मिला हुआ थोड़ी देर के बाद। भारी मस्ती कर रहे। आज स्पेशल मसाला वाली सब्जी खाए मिली। पूरा सूख गया। मोला खाए नहीं मिले का चक्कर में। नहीं खा मसाला तेल है वाला, मतलब ये खाते। तो अभी मैं सब्जी निकालत हूँ। गुड़िया मतलब बनल वाले मतलब देखे थे। ननंद रानी मन बर पहुँचा दो, फिर खाए बैठबो हमन संगवारी। अच्छा, हाथ लिखा। तराना ल दे के आत हूँ। ठीक, तब तक नानू आ जाही, फिर एक साथ खाबो, बाद में मिलथन आप मन से। तो अभी शाम के समय होत रहिसे, अउ मोला कुछ काम हे मार्केट कती, तो मैं बोले हूँ चला कहिके। तो अभी हमन सब कोई जाने वाला हन, राही मन ला भी बोले हूँ, तो ओमन भी रेडी होइस जाए बर। एती बर अभी सब कोई तैयार होथन, फिर मिलथन आप मन से थोड़ा देर के बाद। देखो संगवारी हो, दुल्हन रेडी, बारात अभी नहीं आए, वही दे आने वाला है। हो गया रेडी? डन। चलो। डन। रेडी? चलो। तो सब झन रेडी हो चुके हन, अब बस जाके ओती बर जिहाँ जात हन तिहाँ मिलबो आप मन से, है ना। तो पिछला वीडियो में आप मन देखे, हमन उहें जात हन विशाल मेगा मार्ट, काबर कि पिछले बार कुछ चीज़ देखे रहे हो ना, तो मोला कुछ कुछ चीज़ वहीं से लेना रहिसे, वो बारी नहीं ले पा रहे हो। तो एती बर नानू तराना सब पहुँच गए हे। अउ नानू तराना राही स्कूटी में रहिसे, अउ जीतू साथ मैं रहे हूँ, गोलू हरन नहीं आव कहिके नहीं आए हे अभी, तो ओह घरे में हवय। इमन ह पेट्रोल डलवाए बर रुके रहिसे, तो थोड़ा लेट हो गइसे। हमन तब तक यही मेरा वेट करे हन। नानू मन आ चुके हे अउ राही ह आराम से आके पार्किंग करके, अउ मास्क लगाए बर एला बोलत रहिसे कि फनी लगथे इसे करके, फिर मास्क वाले लेकिन फनी वाला बात नहीं, ये हॉस्पिटल जाथे, तो ओखर वजह से वहाँ चलथे सब चीज़, अउ अपन सेफ्टी अपन हाथ में है। अउ फिर एला ड्राइविंग भी करना रहिथे ना, तो ट्रैफिक म तो सब की वजह से एहा लगाथे, एखर आदत हो गे हे। अउ एती बर मोला बर्तन स्टैंड लेना रहिसे, तो मैं बर्तन स्टैंड भी लेत हूँ। अउ मेगा मार्ट से तो मतलब जोन कुछ छोटे-छोटे सामान लेना रहिस, वो ले चुके हूँ, आप मन ला दिखाए नहीं हूँ। तो ओती बर जाके वीडियो वगैरह नहीं बनाए हों, काबर कि नानू भी रहिसे, तो कुछ कुछ वीडियो वो भी बनाए हे, है ना। तो फिर वहाँ से हमन ह अउ कुछ कुछ सामान लिए हन, जेन म के सब वीडियो नहीं दिखा पाए। ओकर बाद फिर हमन आ गए हन सब कोई ये मेरा गुपचुप खाए बर। अउ गोलू भी आ चुके हे, तो गोलू बोलिसे चलो सब कोई गुपचुप खाथन अइसे करके। तो ए मेरा रुके हन, अउ ए मेरा हमन ला मिल गिसे हमर सब्सक्राइबर, जेन मन हमर घर के पास में ही रहिथे, अउ हमन ला पता नहीं रहिसे। अउ ए मेर भेंट हो गिस उखर मन से, तो बढ़िया लगिसे। अउ ए जेन गुड़िया मोर बगल में खड़े, तो बहुत ही अच्छा लगिस मोला। दाम म अपन ये देखो बर्तन वाला स्टैंड लगवात हूँ, जो कि मोला कब से इच्छा रहिसे, किचन ह सब चीज के बिना सुन्ना दिखथे। अब होइस किचन पूरा, पूरा सब बर्तन मन देख सकथो, बहुत प्रॉब्लम होथे रखे बर। पेंचिस लगा बर्तन के वो ज्यादा हो जाथे, तेती माढ़े माढ़े रहिथे, वो बर्तन ला हेरे के समय भड़र भड़र बजथे, खोजे ल पड़थे, तेखर सेती। अउ एती बर सब रखा हे। एती सामान मन रखा हे, जेला हमन वहाँ से खरीदे हन। देखो बहिनी मन काय काय करत हे। ये देखो कूटत हे, कति बर घुस, इखर ना अड्डा हे ही मेरा। अरे राही कुछ खोजत हे। बैठ गए। तो खाना बना के आ बेटवा, आजा। तो हमन ह अभी खाना वगैरह नहीं बनात हन, गुपचुप खा के आए हन सब्बे कोई। तो अभी खाए के मन नहीं लागत हे, देखबो जैसे कि भूख लगही त बाद में थोड़ा बहुत चढ़ाबो भात अभी। हाँ चलो, अभी ना 8 बजे हे, तो जैसे भूख लगही तो आधा एक घंटा बाद चढ़ाबो अभी। तो एती बर बर्तन रखे के स्टैंड लग चुके हे, तो अब मैं सब बर्तन ला जमावत हव संगवारी हो। अब मोर चेहरा देख के आप मन ला पता चलही कि मैं कतना खुश हव। अउ खुशी एखर वजह से कि मैं कब से चाहत रहेंव ये चीज़ लेहे बर, लेकिन ले नहीं पात रहे हव, तो आज ले लिए हव, ओखर वजह से मोर चेहरा म खुशी छलकत हे। अउ लड़की मन ला तो घर सजाए म बहुत ही अच्छा लगथे, अउ घर के जब ये सब छोटे-छोटे सामान आथे तो कतना खुशी होथे। लड़की मन समझ सकथो अपन घर ला सजाए म कतना खुशी मिलथे। वाह, क्या बात! सबके जगह फिक्स हो गए। ओह। तो ओ छोटे-छोटे बर्तन, जैसे कि बड़े बर्तन के हिसाब में जेन छोटे-छोटे बर्तन दिखथे ना, तो अउ बहुत ही अच्छा लगथे। तो बस एक्स्ट्रा ही ले आए हव मैं ह, ये सब के तो जरूरत नहीं रहिस हे। विशाल मेगा मार्ट से लाए हव, तो जरूरत नहीं रहिस, लेकिन इतना अच्छा लगिस ना कि मैं ले ही आए हव। अब थोड़ा सहूलियत भी होही, बर्तन जेन भी जरूरत हे अपन टप ले निकाल ले, है ना, नहीं तो छोटे-छोटे बर्तन ह अंदर कती, बड़े-बड़े बर्तन के अंदर के नीचे चल दे रहिथे, तो फिर खोजे में प्रॉब्लम होथे, भड़-भड़, भड़-भड़ बजथे, सब बर्तन ला निकाले ल पड़थे एखर सेती। तो अब थोड़ा से मोर किचन अच्छा दिखने वाला है संगवारी हो। मोला तो बहुत अच्छा लगिस, आप मन ला कैसे लगिस कमेंट करके बताहा। ठीक, और वीडियो पसंद आही तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर देहा। तो एती बर फिर चलो मैं अपन बर्तन ला जमाए के बाद आप मन से मिलत हव। तो अभी हमर सोए के टाइम हो गए हवय। अउ का का बनाए खाए हन ओला तो दिखाए नहीं हन, तो मैं बता देत हव। अभी पुलाव बनाए रहिस हे नानू ह, पुलाव खाए हन। अउ एती बर जीतू जी ह कूलर म डालत हे पानी। अउ एती बर बिस्तर सबके लग चुके हे। कूलर एखर वजह से आज स्टार्ट करत हे फिर से कि उमस रहिस हे बहुत ज़्यादा, तो कूलर म पानी डाल के चलाबो तो रूम ठंडा होए के बाद म फिर बंद कर देबो ऐसे। तो फिर से मुलाकात होही आप मन से दूसरा वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।